हमर कमाई के किरतिया में तोरते के खटिया किरतिया में तोरते के खटिया करबई माई माई के किरतिया में तोरते के खटिया करबई माई माई के किरतिया में तोरते के खटिया छोड़ते नहीं हाथ गे माई गे माई सूखल जवानी के करते उद्घाटन गे कनबै चिलैबै कतबो छोड़ते नहीं हाथ गे दबतै बैलून के दुनू दबतै बैलून के दुनू लटौ किरतिया में तोरते के खटिया किरतिया में तोरते के खटिया करबई माई माई गे किरतिया में तोरते के खटिया करबई माई माई गे किरतिया में तोरते के खटिया बुझना ARM रिकॉर्डिंग स्टूडियो मरद के जाई तो होई छै बारा कठोर गे दै छै उ चोट बाकी पोछै नहीं लोर गे गे सखी की कहियो मरद के जाई तो होई छै बारा कठोर गे दै छै उ चोट बाकी पोछै नहीं लोर गे गुडू देवरबा गोथै हमारा सुताई के किरतिया में तोरते के खटिया किरतिया में तोरते के खटिया करबई माई माई गे किरतिया में तोरते के खटिया करबई माई माई गे किरतिया में तोरते के खटिया बुझला गे सखी।